लक्षाधिक टंकार बेआईन कफ सिरप जबत दुई गिरफ। बरगड़ टाउन थाना पुलिस द्वारा 6 लाख रु अधिक टंकार बेआईन कफ सिरप जबत होईछि। गिरफ अभियुक्त हेले बीसीपड़ार सूरज नाग एवं खलियापालीर सिकीर्ति चौधरी। पुलिस सेमानंक ठारू 2700 बोतल कफ सिरप जबत करिछि। दुईटी स्कूटी जबत करी अभियुक्तों को कोर्ट चालान करिछि। बेआईन कफ सिरप चालान हेउतबा खबर पाई पुलिस कटापाली केनाल रास्तार चढ़ाऊ करिथिला। चढ़ाऊ बेले पुलिस कफ सिरप सह दुई जन को गिरफ करिछि। हम चेंज कलु सेटाकू से जो पिकअप टाकू से पिकअप एक्चुअली कटापाली जस्ट केनाल पारी होला परे अनलोड कर देकरी पुलिस जिते जगह पर पहुंचला सेटा पड़ेला और से जगह रे 7-8 जन थिले। ता भितर आम 2 जन को एप्रिहेंड कलु। दुईटा स्कूटी भी आम से जगह पाइछु आ गोटे मोबाइल रिकवरी करिछु।